ये तावड़ी तो जोर की ठाडी पड़ लागी। देखे कि जोर की तहल जल बाजे लागी। मेरे तो जी दुखवा लागो बारने गई जको। अब आके तो छाया के माने पंखा के तले आके बैठी हूँ। जना थोड़ो सो जी में जी आयो है। और बास्ती लगानी बहुत जोर की तावड़ी भाई, तान नहा के पंखा तले आदमी सो जा है ने, बो ही चोखो रहे। जको अब कानू जीवड़ा सोचा। ओ फोन कीको आगो भाई? हेलो। हेलो। ए बोल भाई, कुण बोली? ए ताई, म्हारो वो दातण ले लेसी के? कुण बोले है तू? मैं बोलूं के हूँ, मैं हूँ, दातण ले लेसी के? तो तेरो म्हारे नाम तो बता, कठीनू बोले है, कोई तू पाड़ोसन बोले है, कोई ढाणी बोले, कठा बोले है? ढाणी बोलूं, मैं तो थाली पाड़ोसन ही बोलूं हूँ। तो पाड़ोसन बोले है जना भाई, दातण क्यां का दातण ली, गणगौर तो गई। चौथ आ री है ना, अब खाली। आए के? बस चौथ को जूनो करो जो म्हारो दातण वाड़ो दो तीन कम पड़े, ले लेसी के? भाई, दातण दूतण कोनी लूं भाई, देख मैं तो। कई रो मारे, थे दो सासू बहू हो? भाई, म्हे दो सासू हां, म्हे आप ऊजणा। थे खुद ऊजणो? हाँ भाई, म्हे ऊजणस्यां, म्हे दातण दूतण कोनी लां, कोई काई और ही ढूंढ तू कठे। ठीक है ना, मैं तो जाणे कन की कन काम पड़ जासी। कन की कन और ढूंढ ले घणी, तू त्याल तो टेम पड़ियो ना। ठीक है। ओ ठीक है। ठीक है, काट दे फोन। चौथ को ऊजणो तो मेरे तो याद ही कोनी हो। ओ चोखो याद दिवायो या। चौथ को ऊजणो आ रियो है, मैं तो भूल रही ही। ओ मैं तो देखा जा फोन बढ़िया कर दियो। आपां ही ऊजणा देस्यां अभी। देखो चौथ को ऊजणो भी जासी और गाँव भी जासी। अभी नहीं कैसी, अभी नहीं तू ऊजणे आई। ऊजणे सी आपको ठीक। भाई, गा को तो रोजीना ठाण बांधो, पण गा तो सारा ही दिन कर कर गोबर। हाँ, पूरी माटी ने चुगली करी रखे। कत्ता बार गर्मियां समय। मम्मी के हम ही कर लेते। कई आओ हो दोपहरी में? ए भाई, मैं तो काम ही आई हूँ, मेरे तो म्हारी एक बात याद आ गई। के बात याद आ गई आज? मेरे याद आ गई, चौथ ऊजणा दूं तने। चौथ ही? हाँ। ऊजणा दो तो। ऊजणा दूं के जना तू एक काम कर। हैं? तू थाल गाँव जाया, थैलो ले ले और जाया। चौथ ऊजण बन? हाँ। गाँव? हाँ, बठे ऊजण्या। जो तेरे दाई नहीं कर। कौन सी चौथ आ री है? चौथ आवन बैसाख की चौथ। से बैसाख की चौथ? हाँ। तो गाँव वाला के के गा रहे, मैं तो ठे ऊजण देस्यूं। ऊजण्या, बठे ऊजणी है तन तो। ना, मैं ठे ऊजण देस्यूं। क्यों? गाँव कोन जाऊँ मैं। गाँव ऊजण्या तेरे। ना, अठे ऊजण देस्यूं। सुणे। हाँ। काम उठी लागी, मैं खींच के सुणाई तो करती। हाँ, बताओ लो, बात। ऊजण्या रे म्हारी। गाँव ऊजण क्यों? हाँ। तो अठे ऊजण देस्यूं, गाँव जास्यूं और आस्यूं और चौथ ही तो ऊजणी है। तो बस टाल कर दे। अठे कोनी ऊजणा होगी? ऊजणी सी के जा। ना ऊजणी सी, बिना अठे ऊजणा दो। तो जना एक काम कर, मैं भायां ने बूझूं। किन बूझो? भायां ने बूझूं ना अठे की तो भाई। गाँव तो मैं भेज देती। अच्छा। हाँ, बूझूं मैं भी। हाँ, बूझो ही। भायां ने बूझ के आऊँ। गाँव को नाम तो लियो जना बोली ले थैली और गाँव चली जा। कोई भायां ने बूझूं और के तेरे पापा ने बूझूं। और अब अठे को मैं नाम ले दियो, जना क्या है? पहले मैं भायां ने बूझूं। अब तो भायां ने बूझ चाहे कोई नहीं बूझ, मैं तो ठीक हो ठीक नहीं। दरी गाँव कोन जाऊँ, मैं क्यों जाऊँ गाँव? बठे गाँव को गा रखे। हाँ, अठे ऊजणो ही, अठे चौथ। अच्छा, ठीक याद दिवा दी नी। चौथ है यार, तो अठे ऊजण से बूझ लियो, देखे बेटा। बूझ लियो के? हाँ। बूझ लियो ये फोन करके बन। बूझ लियो भाई। देखियो। वो क्या नटा वो ऊजणा दे। आई है कि? हाँ। ठीक है, तो ऊजणा दे। हाँ। डाई निकलसी। हाँ, डाई निकलसी। तो तू फोन कर दे देना। किन कर दूँ फोन? थाल गाँव कर कोई तो आईसी गाँव तो। हाँ। हाँ, तो फोन कर दे। हो, कर देस्यूं मैं फोन। कर ले पाछा, टाइम पर थोड़ी करेगी। ना, मैं कर लेस्यूं फोन। हाँ, कर ले। कर ले, मैं ना को थोड़ी आराम कर लूँ, थोड़ी सो जाऊँ। हो, थे सो जाओ, दोपहर को। हाँ। हेलो। ए भाभी, के करे है? हाँ भाई, मैं तो आराम करूँ, बोल, क्या करियो? ए, क्या के करियो, बा म्हाले सासू चौथ ऊजणावे मन। तो ऊजण ले तो। ऊजण लूं के तो आणो है घरां। क्या मैं? क्या मैं के तो चौथ ऊजणो ना, कोई तो आवे ही घरां। ओ क्या को ऊजणो, कणा चौथ, कणा पांचम, कणा दूज, रोज की क्या को ऊजणो है, काल तो ऊजणा ही। सा खाली चौथ हरे आ ऊजणावे सासू। तो तू काल भी तो म्हारे कने था की ऊजण की गई है, अब कौन सी चौथ आ गई तेरे? तो कुण सी आगी, अब चौथ होवे जके उजड़नो तो पड़े ही। ए भाई, उजड़ ले तेरे घर, मेरा तो कोनी पार पड़े। आई के म्हाने क्या ले पड़े तो भाभी? मांय पड़े रे म्हारी तो की। ठीक है। कोनी पार पड़े मेरा। एक मिनट, कतरो जोर आवे है, मांय पड़न लाग रही है। बेस लेके आता जोर आवे है। भी एक ने तो और कर लिया। तो जोर आगो, कोनी आवे तो। हेलो। हेलो। राम राम भाभी। राम राम भाई, राम राम। क्या लाग रही? ए भाई थोड़ो आराम करे, खाट पर सूती। मैं तो यां फोन करियो अबे। हाँ। बैसाख आली चौथ री है ना, बा उजनावां म्हारी सासू। उजन लो तो भाई। उजन लो के रे, म्हारी बा कोई बेस गाबो रो लेके आणो है। भाई, ल्याणो तो है, पण म्हारी पहले तो खेती तो कोई शहरों लियाती, अब तो कन्नू ही बुलाई भेजो। ए म्हारी भाभी, कन्नू लिया तो के दिक्कत है? मन्ने तो अभी काल अचानक ही खेव तो। ए भाई, तेरो भाई तो अठे कोन्या। हाँ। पण भेजसूं, कोई के सागे भेज दूंगी भाई। आएंगे। हाँ। टाइम हो तो आ जाए भाभी, तू भी आ जाए। भाई, टाइम टूम तो देख, मैं कीके सागे आऊंगी, मेरा तो कोनी पार पड़ेगी। हाँ। और तेरे टाइम पर पहुंचा दूंगी। आई है के? हाँ। ठीक है ना, पहुंचा दियो। हाँ। ठीक। हाँ, पहुंचा दूंगी। दुनिया ने कर दिया फोन। ठीक है, वाली ऐसी तो एक तो आई जासी, दुनिया ना ऐसी। भाई, के चाहेगा? ए तो 13 तो फीस कर दी। एक, दो, तीन, चार, पाँच। ए तो 13 तो ए होगा। अरे, ओ गो एक पोत को। ओ बाई की सासू को, ओ बाई को, ओ वाली ननद को, और ओ बाकी जेठानी को। इन थोड़ी मिठाई देखना दी फोन की, है ना? पिस्सा ही कोई ज्वारिया ज्वारिया होवे देखना दे। जो चाह की छोड़ दूं, पाको इन फोन करस्यू। लोगों से छोड़ दिया सी। टाइम पर पहुंचाई छे बेचारी के। तो घाल दूं मैं थैला का मां। देखो, जो चायड़ा होना पकड़ा दे। सजता की घाल देस्यू। देखो, यहाँ कोनी था भाई, मेरे टाइम पर की देखना है कोनी। सका से देखना देस्यू। एक पिस्सा ही। वे घाल देस्यू, आ थोड़ी मिठाई है। प्रूफ लागसी, दो लुगाई देख ना देसी। अब फोन करा, फोन भी ठीक लगो। ध्यान बुझा भाई, बाला भी बहन बाबा जाया वजना तो। भाई तू जाया रे देख। भाई छोरा ने बाबा वाला नी फोन करस्या, और तो कुण सा ने करा? वो सो टाबर भी करा, कोनी वो बेचारो नट्या तो कोनी करे है। हेलो। हाँ। अरे भाई, कठिन गएड़ो है तू, घरा है, बाण गएड़ो है कठे? ना, मैं तो घरा कोनी। कठे ही? बाजार कने आयोड़ो हूँ। अरे बड़ा, एक काम मेरो ही कर दे रे भाई। के काम है? अरे कोई बाई चौथ हो जना जो वाड़ा थोड़ा गाबो लेके दे कहना दिया सी के। मैं जा तो आस्यूं, पण मने थोड़ो टाइम लागसे पर बाजार में। ना, टाइम लागो चाहे घंटा, 2 घंटा पाछा जे, पण टाइम पर पहुंचा दे वाड़ा। कै बजे सी भेजो? अब भेज देसूं, 12-1 बजे सी चलियो जा। तो थे थैला थैला में घाल राख्या है के? सब क्यों कंप्लीट कर राख्यो, तू तो थैलो ही पकड़ा के आणो है। हाँ, बेसन का बान जुआरी, सब का सही, और जाया भाई अच्छा देख। ठीक है, तो थे हाथ ने ऐसी मेरा याद दुआ दीजिए करो, भूल जाऊं। हाँ, ठीक है। हाथ भी कर ली, छोरो भी बेचारो जाया सी, नट्टा तो कोनी कणा नट्टो ही कोनी। और अब गाबो लता से जचा दिया, और बठीन वो पकड़ाई से ना, आपको आप सलटा सी, कहीं भी सासू, मैं तो थैलो दिया हूँ, थैलो लिया हूँ, ले थैलो बाल घर दे ही आऊँ। वो कणा आओगो बेचारो, कणा ना आओगो। थैलो दिया हूँ मैं बाल घर जाके। देखो, दिया सी बस। भाई, लुगाई पता ही से आगी। और गोमी आगी सगली, सो काम मेरो कंप्लीट हो रहा है। अब कोई ने जुआरी दिवाऊं, कोई ने क्यों दिवाऊं, तो की दिवाऊं। आया ही कोई, यहाँ को सलीको ही है। टाइम पर आणो तो चाहिए एक आदमी, मैं अखलो मो 11-12 बजे पहुंचा दे। जो कोनी कोई आई कोनी, कठे कोई कागलो ही कोनी दिखा। आणो चाहिए टाइम को पर, पण कोई के भरोत आसी कोनी आवे। भाई दे भाभी चोखी बेचारी है ना, भेज दिया टाइम को पर। वे दे भाई के टाइम पर पहुंचे। ओ के लिया ही? अब गाँव वाला थैलो भेजे, हम तो तावड़ी में भागी भागी गई। आई है के? हाँ। अच्छा, थाली भाभी कोनी आई के तो? भाभी की कैसा गा भाई तो? हाँ। बोले को बाजार में बाबाळो भाई आओ जो बोले मैं पकड़ा देसूं जातो। अइयां के बढ़िया देना। बैठोगे तो और काम भी तो करना मैं। कर ले बात के ले, देखूंगा। देखो क्या तो। भाई, आ तो खाई के देखा, पण मैं मेलो बेस तो देखूं ना, सो आया है। तो देख ले बेस माऊ। अरे, मेरे तो कठा बेस ना ही कोनी दिखा। ये तो ही कोनी। ठीक है। मेरे को नाम जाना कोनी की तो मेरे को। देख लिया ये? देख लिया मैं तो भाई। तो कई यार मुद्दा सीधा कई पटक रखे हैं यार। के ही है भाई कठे, मेरे तो मेरो बेस दिखे कोनी, मेरो नाम कोनी जाणे ही के तोरे मारी नाम मांड्यो कोनी को पर। नाम? हाँ। वो नाम लिख रही था थारो, पूरी पर देखो बेस के। ओ है के मेरो? हाँ। नहीं है के? चोखो। चोखो। हल्का ही थोड़ा भार्या कोनी देखना है मारी। भार्या कोनी देखना है? हाँ। सगे ढंग से। इनबे खावली जो हारे का पैसा घाल के भेजे। तो अभी थोड़ा है, 1500, ये तो है, 1000 रुपया ही है तो। तो 1000 ही लागता उसे अपना। क्या करूँ, मेरा बड़ा बड़ा दिवाओ फिर। कितना दिवावा यहाँ? दिवाओ तो ही, अब क्या करूँ? अरे के। तो ये मुंडे यहाँ बाको बाको क्या करो, बेस दा कोनी की? दा के थोड़ा और चोखा होता है ना, और सुरुक लागता है। हाँ। चोखा ही रे मारियो कर दिया। बुकार ले भी बाई को फोन आयो, छोटकी को। कुर्सी को? हमने छोटकी कोनी के? हाँ। बीको फोन आयो। हाँ, क्या आयो हो? बस वो थू जना मैं तो भूल गई, काल ही काम में लगा दी थी मन। मैं तो बाजार में चले गई, बस बताई तो कोनी तो तू मने। तो बताई के थे, को बाजार में चले गई, मेरे तो याद ही कोनी रही। याद ही कोनी है? हाँ, नेरो मोड़ो तो गो घर आई जना पर रोटी टुकड़ा के लागी। कता बेस बेस बताए ही वा? बतौली 13-14 तो बेस लगेगा। हाँ। और जुआरी भी भाई, वो तो ज्यादा ही बताई। जना बे देखना नहीं, लेट मत कर दियो। तो हमारी अब खड़ी चोट खटाऊं देखना, शायद बेस तो जचाया ही कोनी आपा तो। तो थाकी जचा के कोनी लिया जाके? कणा लिया मैं त्यार अब? ये त्यार के बाजार में गणे तावळो तो मिली। भाई बेटा, थाला ही जचा के देर पेटी में तू ही और काट देना। हैं? थाला ही जचा के दे। ए जचा के दूं? हाँ। तो ए तो थाने हल्का लगी ने। अब क्या? भारे लियो थोड़ा चोखा। ना, सागेड़ा ही। ना, थोड़ा भारे लियो, हम तो थारी बेइज्जती होवे ने। ना, सागेड़ा ही घाल दे। घाल दे भाई। ए घालूं। घाल और ले फिर कुनु। बेस बोले। हाँ, घाल, ए घाल सागेड़ा ही। टेम पर पहुंचा दे, टेम पर पहुंच जाओ, सागेड़ा है। मैं के? हाँ। तो बार तो थे खा बोली, थोड़ा सा और चोखो होतो ना बोली, आप सागेड़ा ही भाई, बेचारा टेम पर भेज दिया, जका सागेड़ा ही अभी। अइयां के? हाँ। सागेड़ा ही ना देखो। सागेड़ा ही भाई टेम को पर। टेम पर भेज दिया बस। कब्जा फीस, कब्जा फीस तो आपां और प्रेम जका ले दे कोठा मूं। ए तो वे तेलियां ने गोलियां दे दिए। और यहाँ कहाँ बचा दे। हाँ। बारे मैं बेचूं, जना तो बया खदे सी तेरे पीरूं क्यों कोनी आयो। और मेरे कन हाथ कोनी पेटी का मां। और इन तो बेचारे में यहाँ और खा दिया है, काई। इन फीस और कर ले। चोखो घाल ले तो भाई, ये मौज कर दी भाई बेटा। कर दी। बेस और कर लेंगे। बेस तीन चार बेस और घाल दिया। ए, के जना, अब मैं दियो जना। दियो। तो थे जा कैसे की? और तो के करूँ, तो मैं जाऊँ। नहीं है ये। हाँ, राजी हो सियां किसी माई है। हाँ। जाओ जना। हाँ, मैं दियो। दियो मैं बार। ठीक। बार पहुँचो, आधी घंटा में पहुँचो मैंने। होय। हाँ। अब बाहर लेके चल जाऊँ, बाहर जाऊँ, देख। मिनटा में चली जाऊँगी। भाई, टेम पर छोरी का पहुँच जाऊँ, जो भी चोखा सागेड़ा है। देख के आसूं तो भाई वहाँ होगी, अब बाहर पहुँच जाऊँ, टेम पर है जहाँ को सागेड़ा है। देख के आसूं छोरी ने। हो जाए भाई, मैं तो। अइयां के? हाँ, ये भाई, टाइम पर ही पूछ गई। सगेड़ी मन तो एक बाटम पूरी हाथ आ गई। है। जको छोरी बेचारी अइयां कर कर देखण लाग रही है। है। और बिकी सासू हरी गाबरी। है। बोली, तेरे पीरूं कोई कोनी आयो। सही। हाँ। नहीं होणो चाहिए गाबरो सासू ने। हाँ, जणा। थोड़ी घणी लेट सुट भी हो जाए। बैंक का भाई तो रुपया लेगी, 1000 रुपया ही। बे लगा। हाँ, तो वा सगी बोली, ए भाई सगी तो मुट्ठी भर की तो रुपया की लाई है। हाँ। और बे बेसां हुई कोई राजी। चोखा के बेस। बहुत जोर का शुरू बेस बताया, बोले, देखा का नया ताजा बेस। तो मैं थाने एक बात पूछूंगी। हाँ। तो बे चोखा थारली बेटी के गाँव गए ना तो चोखा लाग्या। हाँ। बे इज गए म्हारला पीरा देखने जरा थाने चोखा भाई, मेरी सोच ही चोखी कोनी आई बेटा। तो थाम दो हल्का लागे थे तो कमी और काढ़ी बम। ना, बस सोचे हैं कि मेरी सी कोई की नहीं होनी चाहिए। एन टाइम पर खैना आदमी नो होवे ना हल्को और बारे वो देखना ना, तेरी भाभी सगेड़ी बेचारी सपूती है, जो सगेड़ा देखना है, और तू भी बेटा सपूती ही। हाँ। जको दे लाज राख दी तेरी ननद की, कहे कि एन टाइम पर फोन करेड़ा की। और मैं तो, मेरे तो याद ही कोनी बात, तू भी याद ही दिवाई ना, आज कोई कागलो ही पूछतो कोनी बैठी। दिन कति ठाडी बेइज्जती होती थारी। ठाडी हर हो रही ही। भाई मेरे पीरूं कोई आवे, कोई आवे। बेइज्जती कोनी होती, ये बदे आया कोनी टाइम पे। उजड़नो हो तेरो भी हो, और भी कोई ननद भोजायां को भाई बेटा, ये सदायां की मिलकी रियो। और दिएड़ा में कमी काढ़ी, बायां की कोई कमी मना काढ़ियो भाई, और करो भाई। और रुपया की 50-50 की भी बात सगी बोली, 10-10 भी तुम्हारी का दे देता तो बहुत था। हाँ, तो बे म्हारली मम्मी देखने या भाभी देखने 1000 रुपया, भाई थाने तो थोड़ा लाग्या। बे भी सगी तो बोला और लाग्या। हाँ। हाँ। पण अतरी कमी नहीं काढ़ना चाहिए, थारी जां और भी काढ़ी है। वा कमी भाई कोनी काढ़ी, मेरे जां की कमी तो मैं तो जोर की कमी काढ़ी, पण भाई कमी कोनी बेटा, सगेड़ा है। टाइम पर पहुंच जाए वो बहुत बढ़िया है। तो राम राम जी, म्हारो वीडियो थारे पसंद हो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करियो। हाँ। और म्हारी कॉमेडी थाने कसेक लाग रही है, बात जरूर बताइए कमेंट में कि कसेक बनी है। हाँ। राम राम जी।